उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के औंधी थाना क्षेत्र म भाजपा नेता के हत्या के मामला में अब राजनीति तेज हो गए हे। इहां अंतिम संस्कार के दौरान केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया और प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह घलो मौजूद रहिन। बता दन कि बिरजू तारम के पाछू दिन म अब स्थानीय प्रत्याशी के नामांकन में शामिल होए के बाद घर लौटत खानी गोली मार के नक्सली मन हत्या कर दे रहिन हे। ए विषय म कार्यकर्ता मन मनसुख मांडविया ला बताइन कि पाछू 4 साल में भाजपा के आठ स्थानीय नेता मन ला निशाना बना के हत्या करे गे हे। एमा कोई न कोई षड्यंत्र निश्चित रूप से हो सकत हे। ए मौका म पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के कहना रहिस हे कि बिरजू तारम के जोन हत्या हे, ओह एक साजिश के हिस्सा हे। ये षड्यंत्र में यदि जांच बड़े स्तर म करे जाथे, तो कुछ बड़े खुलासा भी घलो हो सकत हे। उनकर कहना रहिस हे कि भाजपा ला चुनाव में नुकसान पहुंचाए के इरादा से ही नक्सली मन के आड़ में ऐसे हत्या के घटना ला अंजाम दे जात हे। अंतिम संस्कार के मौका म परिवार वाला मन घलो एखर गंभीरता से जांच करे के मांग करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बिलासपुर शहर विधानसभा सीट से कांग्रेस डहार ले शैलेश पांडे ला एक घांव फिर टिकट दे गे हे। इस संबंध में शैलेश पांडे ह अपन समर्थक कार्यकर्ता मन संग बिलासपुर जिला कांग्रेस कमेटी के कार्यालय म बैठक लेके ओमन ला चुनाव के तैयारी के बारे में जानकारी दीन। ए बेरा म कार्यकर्ता मन घलो संकल्प लीन कि कांग्रेस ला एक घांव फिर सरकार बनाए बर ज्यादा से ज्यादा सीट में विधायक मन के चुनाव में प्रत्याशी मन ला जिताए के प्रयास करना हे। शैलेश पांडे के भी पिछला कार्यकाल के याद करत कार्यकर्ता मन किहिन कि जनता उनला समर्थन करे बर एक घांव फिर तैयार दिखत हे। ये बैठक में शैलेश पांडे घलो मौजूद रहिन। उनकर कहना रहिस हे कि 5 साल के कार्यकाल म कांग्रेस सरकार के जोन छवि हे, ओह मतदाता मन के मन में अच्छा बने हे। यही पाय के ए दारी घलो जीत के संभावना बहुत ज्यादा हे। विधानसभा चुनाव 2023 के उपलक्ष्य में जब अखिल भारतीय कांग्रेस कमेटी द्वारा टिकट वितरण की गई है बिलासपुर में, उस टिकट वितरण के बाद आज पहली बैठक जो है वो कांग्रेस भवन में रखी गई थी। इसमें बैठक में सभी वरिष्ठ नेता, पूर्व जनप्रतिनिधिगण, पूर्व सांसद, पूर्व विधायक, पूर्व महापौर, वर्तमान सभी लोग, पार्षद, एल्डरमैन, हमारे सभी जनप्रतिनिधि, हमारे सभी शहर, जिला, ब्लॉक, सभी के कार्यकारिणी के सदस्य, हमारे बूथ के सभी लोग और महिला नेता, युवा नेता और सभी एनएसयूआई के सब लोग आज सम्मिलित हुए और एक कंप्लीट बैठक आज की गई है। ए बैठक म जिला कांग्रेस कमेटी के पदाधिकारी मन के संगे संग ग्रामीण क्षेत्र के कार्यकर्ता मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ म भाजपा अउ कांग्रेस के टिकट वितरण के बाद अभी भी कतकोन बागी उम्मीदवार मन के गुस्सा शांत नहीं होए हे। कांग्रेस अउ भाजपा दोनों में कतकोन सीट ला लेकर के जउन दावेदार मन अपन टिकट के उम्मीद करत रहिन हे, ओमन ला जब टिकट नहीं मिले हे, तो ओमन मन अधिकृत उम्मीदवार के खिलाफ मीडिया में जाके आरोप प्रत्यारोप घलो करत हें। यही कड़ी म चिरमिरी से भाजपा के प्रत्याशी घोषित करे गे श्याम बिहारी जायसवाल के खिलाफ प्रदेश कार्य समिति के सदस्य मनराज मौर्य के कहना हे कि श्याम बिहारी जायसवाल ला टिकट दे के पार्टी ह गलत फैसला करे हे। एखर परिणाम अवइया चुनाव में पार्टी ला भुगतना पड़ सकत हे। भारतीय जनता पार्टी के जितने पुराने कार्यकर्ता हैं, उनकी उपेक्षा, जिनको अभी टिकट मिला है, उन्होंने इनका वैल्यू ही नहीं समझा और टिकट दांव पेच से ले आए। अब कैसे लाए, वो भगवान को मालूम है, लेकिन बड़ा तकलीफ हुआ भारतीय जनता पार्टी के टिकट देने, मतलब देने वालों को, कि वो किस बेस पर टिकट दिए, आज तक ये समझ में नहीं आया। 52,000 से 55,000 मतदाता चिरमिरी क्षेत्र का अवहेलना करके और उन्होंने एक ग्रामीण व्यक्ति को, जो पिछली बार बेदम से विधानसभा हारा, लोकसभा भी हारा, और उस व्यक्ति को इन्होंने टिकट दिया। इस बात का तकलीफ भारतीय जनता पार्टी के सारे कार्यकर्ताओं को लगभग लगभग है। उनकर कहना रहिस कि श्याम बिहारी जायसवाल पाछू चुनाव म हार चुके हे, एखर बाद भी उनला दोबारा टिकट दे करके भाजपा ह मतदाता मन के साथ में अन्याय करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश म विधानसभा चुनाव ला सफल बनाए बर जिला निर्वाचन कार्यालय डहार ले चुनाव आयोग के निर्देश के मुताबिक मतदाता जागरूकता अभियान लगातार चलाए जात हे। ये अभियान के उद्देश्य 100 प्रतिशत मतदान कराना हवे। इही कड़ी में बिलासपुर जिला के कोटा अउ सीपत स्थित अलग-अलग कॉलेज म आज चित्रकला, पोस्टर प्रतियोगिता, नारा लेखन प्रतियोगिता अउ डांडिया जैसे कार्यक्रम के आयोजन करे गिस। ये मौका म रंगोली, चित्रकला, डांडिया के माध्यम से लोगन मन ला अधिक से अधिक मतदान करे बर संदेश दे गिस। कार्यक्रम में युवा वर्ग के नवा मतदाता मन बहुत उत्साह के साथ में भाग लीन अउ ओमन मन अपन मताधिकार के प्रयोग 100 प्रतिशत करे के संकल्प लीन। ये कार्यक्रम म शासकीय निरंजन केशरवानी महाविद्यालय कोटा, सीपत स्थित मदनलाल शुक्ला कॉलेज, डीएलएस कॉलेज, नवापारा के डीपी शुक्ला स्कूल के मतदाता मन विशेष रूप से भाग लीन। एमन जम्मो युवा मन मिलके एक जागरूकता रैली घलो निकालिन, जेखर नारा रहिस हे, "एक दिया एक वोट।" एखर माध्यम से लोगन मन ला मतदान करे बर प्रेरित करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। अहिवारा विधानसभा सीट से पूर्व विधायक रहे सांवला राम डाहरे ह अपन बगावती तेवर दिखावत नामांकन भरे के तैयारी करिन। बता देन कि पाछू विधानसभा चुनाव में कांग्रेस के प्रत्याशी रुद्र कुमार गुरु से ओहा हार गे रिहिन। उनला भरोसा रहिस कि ए दारी फेर उनला टिकट मिलही, लेकिन उनखर बदले डोमन लाल कुर्सेवाड़ा ला प्रत्याशी बनाए गे हे। मैं अहिवारा विधानसभा क्षेत्र का दावेदारी कर रहा हूं। विगत 5 वर्षों से लगातार मैं क्षेत्र में काम कर रहा हूं। उस क्षेत्र का मैं पूर्व विधायक हूं। 5 वर्षों तक उस क्षेत्र के आम लोगों की एक एक दुख और सुख में बराबर मैं उपस्थित होता रहा हूं। चाहे वो मरनी हरनी हो, शादी बर ब्याह हो, थाना, कोर्ट कचहरी, अस्पताल हो, सारा काम मैंने उस क्षेत्र का किया है। सांवलाराम डाहरे के कहना है कि जनता उनखर साथ में हवे, उनला स्थानीय कार्यकर्ता मन के समर्थन घलो मिले हे। यही पाय के ओहा अपन नामांकन भरे बर तैयार होइन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव में अभी भी बागी उम्मीदवार मन के समस्या हल नहीं होए हे। अलग-अलग सीट से जो उम्मीदवार मन ला टिकट के इंतजार रहिस हे, ओमन मन भाजपा कांग्रेस के अधिकृत प्रत्याशी के घोषणा होए के बाद दूसर छोटे पार्टी या निर्दलीय सदस्य के रूप में चुनाव लड़े के तैयारी करत हें। यही कड़ी म बिलासपुर जिला के मस्तूरी विधानसभा सीट से भाजपा प्रत्याशी डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी के खिलाफ बगावत करते हुए जिला पंचायत सदस्य चांदनी भारद्वाज ह जनता कांग्रेस जोगी में शामिल हो गए हें। उनकर कहना रहिस हे कि वो जनपद पंचायत के अध्यक्ष रहिन, लेकिन एकर बाद उनला पार्टी डहार ले टिकट नहीं दे गिस, तो वह जनता कांग्रेस जोगी में शामिल हो गए हें। पार्टी होने के नाते जोगी जी हमेशा क्षेत्र की बात करते थे, क्षेत्र के विकास की बात करते थे, उनसे सभी जनता प्रभावित थी। उनकी लोकप्रियता सब जगह है, पूरे छत्तीसगढ़ में है, मस्तूरी में है, और इसीलिए मैंने उनके विचारधारा से प्रभावित होकर जोगी पार्टी में शामिल हुई। चुनाव के समय ही ऐसा समय आता है कि वहाँ के लोग, वहाँ की जनता, वहाँ के कार्यकर्ता चाह रही थी कि कोई ऐसा प्रत्याशी हो जो हमारे बीच के हो। उनकर कहना रहिस हे कि मस्तूरी क्षेत्र में वो लगातार पाछू 5 बछर ले काम करत हें, एखर सेती उनला उम्मीद रहिस हे कि भाजपा डहार ले उनला टिकट दे जाही, लेकिन जब टिकट के फैसला में डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी के नाम आइस, तो ओह भाजपा छोड़ के दूसर पार्टी के साथ में चुनाव लड़े के तैयारी करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जगदलपुर पुलिस ह चुनाव के आचार संहिता लगे के बाद लगातार सीमावर्ती इलाका के निगरानी करत हे अउ वाहन के जांच के दौरान कतको घांव नगद राशि अउ नशीला पदार्थ के भी बरामदगी करे गे हे। यही कड़ी म आज उड़ीसा राज्य से आने वाला दो आरोपी मन ल पकड़ के उनकर पास से पुलिस ह करीब 1,72,000 रुपये मूल्य के अवैध गांजा जब्त करे हे। पुलिस अधीक्षक जितेंद्र कुमार मीणा के जानकारी में ये चीज जैसे लाए गिस कि सीमावर्ती इलाका से गांजा के तस्करी करे जात हे, ओमन तत्काल नगर पुलिस अधीक्षक विकास कुमार के नेतृत्व में टीम गठित करके सीमावर्ती इलाका में जांच के कड़ाई करिन। आरोपी मन अपन नाम साहिल वर्मा अउ रवि वर्मा बताए हें, जो मन दोनों प्रतापगढ़, उत्तर प्रदेश के निवासी हवंय। गांजा के संबंध में एमन के पास कोई दस्तावेज नहीं होए के सेती पुलिस ह एमन के कब्जा से गांजा बरामद कर ले हवे। संगे संग जोन गाड़ी के प्रयोग करे गे हे, वो गाड़ी ला भी जब्त कर ले गे हे। आज ये दोनों आरोपी मन ला अदालत में पेश करके न्यायिक रिमांड म जेल भेज दे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायपुर जिला के तिल्दा के गांव चिचोली म एक फ्लाई एश से भरे हुए ट्रक अचानक दुकान में घुस गिस, जेकर से उहां बैठे बुजुर्ग हादसा के शिकार हो गे। गंभीर हालत में घायल बुजुर्ग ला तत्काल अस्पताल पहुंचाए गे हे। ए मौका म एक गाड़ी जो खड़े रहिस हे, वो भी क्षतिग्रस्त हो गे। संगे संग वो कॉम्प्लेक्स में संचालित चिकन सेंटर और सब्जी के दुकान भी पूरी तरह से क्षतिग्रस्त हो गे। ट्रक ड्राइवर गाड़ी के ऊपर नियंत्रण रखे में सफल नहीं रह पाइस, इही पाय के ट्रक ह दुकान में घुस गे रहिस हे। वहां खड़े पैदल लोगन मन ला भाग के अपन जान बचाना पड़िस। पुलिस ह ट्रक ड्राइवर ला गिरफ्तार कर ले हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राजनांदगांव के अजीज पब्लिक स्कूल के 11वीं के दो विद्यार्थी मन ला राष्ट्रीय प्रतिभा खोज परीक्षा में पहला दो स्थान प्राप्त करे में सफलता हासिल होए हे। ये विषय में शिक्षा, कृषि, विज्ञान और तकनीक जैसे क्षेत्र में विद्यार्थी मन ला अपन नवाचार के प्रदर्शन करना पड़थे। यदि ये नवाचार बहुत उत्कृष्ट स्तर के होथे, तो एला प्रथम स्थान में चुन लिया जाथे। खास बात यही कि अजीज पब्लिक स्कूल के दो विद्यार्थी मन ला कृषि के क्षेत्र में प्रथम स्थान में चुने गिस हे। एखर बर एमन ला ट्रॉफी अउ 50,000 रुपए के नकद पुरस्कार दे गे हे। ए संबंध म आईबी ग्रुप के एग्जीक्यूटिव डायरेक्टर अंजुम अलवी अउ पूर्व प्रोफेसर ट्रस्टी अजीज मेमोरियल ट्रस्ट के डॉक्टर रुबीना अलवी ह बताइन कि उनकर संस्था में सुनहरे कल नाम से विद्यार्थी मन ला प्रोत्साहित करे बर एक विशेष कार्यक्रम चलाए जात हे। एमा विद्यार्थी मन ला अपन प्रतिभा दिखाए के मौका मिलथे। इही के तहत राष्ट्रीय प्रतिभा खोज परीक्षा में शिक्षा, कृषि, विज्ञान अउ तकनीक के क्षेत्र में ये स्कूल के विद्यार्थी मन घलो अपन किस्मत आजमाए रिहिन हे। एमा से कृषि के क्षेत्र में दो विद्यार्थी मन ला सफलता प्राप्त होए हे। आज हमारे आईबी ग्रुप परिवार के लिए ये बहुत हर्ष का विषय है। हम लोग सब इकट्ठे हुए हैं। हमारे अजीज पब्लिक स्कूल के बच्चों ने जो एक किया है, National Institute of Science and Technology ने एक प्रोजेक्ट बनाने के लिए कहा था, जिसमें उनको जो फाइनल में आए थे वो 18 स्कूल्स थे, उसमें हमारे बच्चों ने सेकंड प्राइज जो है वो आज अचीव करके आए हैं वो। तो हमारे लिए भी बहुत हर्ष की बात है। मैं अजीज पब्लिक स्कूल के सभी स्टूडेंट्स जो आज विनर होके आए हैं और हमारा नाम रोशन किया है उन्होंने, हमारे आईबी ग्रुप का नाम रोशन किया है, उनको बहुत बहुत बधाई देना चाहूँगी। हमारे टीचर्स को बहुत बहुत बधाई देना चाहूँगी, जिन्होंने इन बच्चों को इतनी अच्छी टीचिंग दी है कि आज ये हमारा नाम इतना रोशन कर रहे हैं। साथ ही साथ इनके पेरेंट्स को भी मैं बहुत बहुत बधाई देना चाहूँगी। उनकर कहना रहिसे कि राष्ट्रीय स्तर के प्रतियोगिता में सफल होए से स्कूल के दूसर विद्यार्थी मन ल घलो अवइया दिन म प्रेरणा मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।